शीतला दाई वो, तोरे चरण मा परे हौं। चलो, जेकर ताली बजाए के मन हे, ते मन बजा दो, जबरदस्ती नहीं हे। चलो, हाथ उठा, जेकर जेकर हाथ हे, ते मन। नहीं हे, ते मन गोड़ ला उठाओ। एक बार जोरदार ताली बजाओ, कम से कम नवागढ़ जाना चाहिए। पावन धरा धाम झाल की। इहाँ जय बोलाही ते डांड़ परथे गा। कइसे मौसी? हाँ, मोर कोती देखो, नीति देखो। अइसे मैं देखे के लइक तो नहीं हौं। बिलवा रोगहा ल कोन देखे? अइसे भी मैं साउथ पिक्चर के गुंडा कस दिखथों। रमा रेड्डी। हाँ, चलो, जैसा भी हो, बहुत सुंदर गांव हे झाल, अउ झाल के भारी कीमत हे नहीं। एक ठन लव झाल कथे, जेल भात पसाथे। ए गांव झाल में भाई उदय सिंह बहुत साल ले रहिन, ओकर बाप के साथ में रिटायरमेंट तक के। इहाँ ले जाए के बाद भी ये गांव के मया दुलार ला भाई रखे। साथ ही साथ भैया तिलक साहू जी के माध्यम ले मैं आप मन के बीच में दर्शन के लायक बने, बेटी बेटा हो। आज ये गांव बहुत सुंदर लगत हे, बहुत बढ़िया। धन धन ए गांव के नर अउ नारी, तुंहर का गुण ला गांव, मोर बर दया करे भारी। मोर गांव के तरिया म भैंसा बरोबर बोजाए रहे, मैं भैंसा ल का कम दिखत हूँ। टोटा भर म बुड़े रहे, चिखला म सनाए रहे, जोख मन मोला मौसी धरे रहिसे बड़े बड़े, बीच तरिया म सुरतावत रहे, थका कस खड़े खड़े। उही समय म एक नगरिहा तिलक भाई आइस, तरिया म बुड़े देख के मोला एक कोर्रा लगाइस, कोर्रा के मार ल खा के मैं अगिया गेंव, चिखला ला झटकारत दाई झाल डहर भागेंव वो, झाल डहर भागेंव, झाल डहर भागेंव। आके देखे वे तरिया म हंसा मन सकला हे, सुंदर निर्मल पानी पी के दुख पीरा बिसरा हे। मन म सोचे वे तरिया म कोनो दिन नहीं आए रहे, अइसन सुंदर तरिया छोड़ के कहाँ किरहा तरिया म बोजाए रहे, किरहा तरिया म बोजाए रहे। बड़ा भाग मानुष तन पावा, बड़ा भाग से मनखे शरीर मिलथे वो सुखबती। Only one piece golden chance. एक बार मिलथे नहीं, जइसे दूध ला चुरोबे साड़ही बनही, साड़ही ल जमोबे दही बनही, दही ल बिलोबे लेवना निकलही, लेवना ल चुरोबे घी बनही, अउ घी बने के बाद दूध बनही। बनही का? गन्ना पेड़ बनाए हो रस, अरे रस के बनाए हो गुड़, अरे गुड़ से शक्कर बन गए हो, पुना गन्ना नहीं बने रे मूड़, पुना गन्ना नहीं बने रे मूड़। फिर से गन्ना बने के नहीं है। हाँ, प्रसंग बहुत सुंदर भाई मन, 9 दिन के नौधा रखे हो। आजकल तो कई ठन गांव में 3 दिन, 5 दिन में आदमी सिरा जाथे। हैं? अब पुराना संस्कृति ला कायम रखे मंच ला देखते साथ के आज वो मोर 35 साल पहिली के रामायण मंच याद आ। जे संस्कृति ला आज झाल के आयोजक समिति मन संजो के रखे, बेटी बेटा दाई ददा हो, एकर लिए तुंहर गांव बर जोरदार ताली हो जाए। मानस प्रसंग हे बालकांड, तो बालकांड में दोहा क्रमांक 188, राम के जन्म। देखो बेटियों, हमर मंडली हे ना, कथा ज्यादा कहिथे, संगीत कम। कथा ज्यादा कथे, कथा पर ध्यान दो। भात ला ज्यादा खाबे त गड़बड़ावय नहीं, साग ला ज्यादा खाबे त। पहिली के सियान मन भात ला ज्यादा खाय अउ साग ला कम खाय, ओकरे सेती गैस नहीं बनत रहिस। अब के मन साग ला ज्यादा खाथे अउ भात ला, त संगीत हा साग। अउ सागे साग ला खाबे त अगियाही कि नहीं अगियाही? तो भात ज्यादा खाना चाहिए। काबर राम कथा सुने, बेटी बेटा मोर कोती ध्यान दो, ये दिन देखो, हाँ, ये गांव इतना किस्मत वाला गांव है। अरे, जिसे लोग पसंद करते हैं वो संसद में बैठते हैं, जिसे लोग पसंद करते हैं वो सत्संग संसद में बैठते हैं, और जिसे मेरे राम जी पसंद करते हैं वो ही केवल सत्संग में बैठते हैं। वही आदमी ला सत्संग मिलथे जे भगवान के कृपा रथे। ऊपर वाले के कृपा हे बेटी बेटा दाई दीदी भाई बहिनी हो, तब आप मन रामायण कथा सुने ल बैठे हो। राम के जनम, राजा दशरथ रहिस तेकर तीन रानी रहिस, तीन झन रानी कौशल्या, सुमित्रा अउ कैकेयी। सबले बड़े कौशल्या, दूसरइया खा सुमित्रा ए, तीसरा छोटे कैकेयी। कौशल्यादि नारी प्रिय सब आचरण पुनीत, पति अनुकूल प्रेम दृढ़ हरि पद कमल विनीत। तीनों झन के दाई के आचरण, ये दुनिया में दुए चीज के पूजा हे तिलक भाई, एक चरण के पूजा हे अउ एक आचरण के पूजा हे, एक आचरण के पूजा हे। तोर आचरण बने रहना चाहिए, तहन बिलवा रहिबे तेकरो पूजा। अब आचरण ह गलत हे, त रावण ह पोठ बोरिया रहिस। फुल दाढ़ी, फेर चाल ह कीरा पर रहिस। त कोनो एको झन किथे का श्री रावण की, केवल ओनली फॉर रावण। नहीं, त राम ह बिलवा रहिस हे, सांवला रहिस हे, पर ओकर चाल सुंदर रहिस हे, तेकर सेती ओकर नाम श्री राम रहिस हे, श्री राम रहिस हे, श्री राम। आज भी उही बेटी के कीमत हे बेटी, जेकर चाल बने, उही बेटा के कीमत हे जेकर चाल चलन बने। त तीनों झन दाई के चाल कइसना रहिस हे, रामचरित मानस में उही दाई ला पूजा करे जाथे जे पति के सेवा करथे। रामायण में लिखे वो बेटी एथन, एक ही धर्म, और सबको गाना है, एक व्रत नेमा, काया वचन पति पद प्रेमा, एक ही धर्म, एक व्रत नेमा, काया वचन मन, पति पद प्रेमा। एक ही धर्म। एक ही धर्म, एक व्रत नेमा, काया वचन मन, पति पद प्रेम। राम सिया राम, सिया राम, जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। दाई मन के आचरण कइसना होना चाहिए? हल्ला मत करो जी, शांत। रामायण सुने जाथे बेटी, अउ लीला देखे के। रामायण ह सुने के, रामायण ला सुनना मात्र पर्याप्त नोहे नोनी, ए नोनी कोला देखा सकते। देखो, मजाक की बात नहीं है। रामायण प्रैक्टिकल this research. Ramayan practical की ग्रंथ है, वो रिसर्च करने की ग्रंथ है। इसको अपने जीवन में उतारने की ग्रंथ है। सुने भर ले कुछ नहीं होय। रामायण सुनहू त मैं बता देता हूँ पूरा आठ कांड ला 3 मिनट में। महाराज ला बला लो, सब धरन आ। बहू बेटी, उही बहू बेटी के इज्जत हे बेटी, ते पति के सेवा कर ले, पति ल अपन मान ले, तन मन धन से पति के सेवा कर ले, उही बेटी का आचरण ला पवित्र माने गे हे, पवित्र माने गे हे, पवित्र माने गे हे। त तीनों झन दाई पति के सेवा करे, पूजा पाठ करे, देवी देवता के पूजा करे, पर कमी रहिस ते लइका के। बच्चा कमी रहिस। कतको बार घर बना ले बेटी, कतको बार कुरिया बना ले, कतको कन मकान बना ले, घर में कोनो दिया नहीं बरत हे तो घर बेकार। कतको सुंदर नारी पुरुष हे बेटी, अगर ओकर कोख में लइका नहीं खेलत हे तो पूरा जिंदगी बेकार हे, जिंदगी बेकार हे, जिंदगी बेकार हे। अउ सबले बड़े धन का हे? लोग लइका। बेटी बेटा सबले बड़े धन हे। कोई भी गांव में जाबे, वो दीदी खंभा मोद के बइठे, तोला बता दे। हाँ, घर जाहू का, चल उठ। ठीक है, देख, एक तो कहीं जाना हे, 2 मिनट के समय देवत हंव, चल दो। बीच में उठथे तइसे लगथे, जानो मानो मैं पागल हंव का रे। मोला आभास होथे, मैं हाफ में बोल देथंव। मैं साफ बोलथंव, कम सुन, बने सुन, मन बुद्धि चित लगा के सुन, खावत हस ते अंग लगय अउ सुनत हस ते ह मन लगय। 2.5 घंटा के जगह 2 घंटा सुन, मन बुद्धि चित लगा के सुन, दिन भर में एके टाइम खा, फेर सही चीज ला खा, तीन बेर ले मुरई लुसन के बदनाम मत हो। खात हस तो डकार में परोसी परेशान हे। भक ले बस्सावत हस, कोई मतलब के नहीं। नहीं, कइसे कथा? हैं? मन, हे बेटी, तोला कथा म नहीं बइठना रे मोर दुलौरिन हो, कथा ला अपन ऊपर बैठाना हे, अपन ऊपर बैठाना हे। मैं बेटी बेटा मन ला हाथ जोड़ के निवेदन करत हंव, तीनों झन रानी आचरण से पवित्र, लइका नहीं रहिस। राजा दशरथ ला दुख होगे। कब दुख होइस? एके बेर दुख होइस का? कभी कभी आदमी के जीवन में अइसे दुख आ जाथे भाई हो, ते आदमी ज्यादा याद करथे। राजा दशरथ ला स्वर्ग जाए के पावर रहिस, जबकि मृत लोक के आदमी मरे के बाद जाथे, मरू देख लू। मृत लोक के आदमी ह मरे के बाद जाथे। हाँ, डायरेक्ट स्वर्ग जाए, देवता मन बलाए। एक दिन बोले दशरथ ला, आइए, आपका स्वागत करेंगे जी। अब अतका बड़ माला पहिरइस ओला, महाराज दशरथ ला अतका बड़ माला पहिरइस, वो माला म खुश होगे। मृत लोक के आदमी अगर खुशी म कोनो माला पहिरा दिस, त तुरंत हेर के निकाले के। मृत लोक के आदमी ल माला पहिर के घूमे के नो हे। एक तो मरे आदमी ल माला पहिराथे, नहीं देवता। हाँ, खुशी म कोनो तोला पहिरा दिस, त नीचे रख ले रख। त कई झन मठ मठा मन माला पहिरा के गली गली घूम। आज हर आदमी चाहत कि मेरा पेपर में नाम छपे, I am Phul Singh Kanauje. और जतका क्रेडिट खोजोगे उतना ही बदनाम होना पड़ता है। आदमी खुश हे 3 दिन तक के मोर पेपर में फोटो छपे। 3 दिन के बाद पेपर के कटिंग ला होटल वाला ले लिस, तोर मुंह कान में भजिया बांध के दे दिस। तेरा क्या होगा रे कालिया? खवैया खा थूक के फेंक दिस। पेपर के कटिंग ला पाके कुकुर, ओ तेलहा तेलहा तोर मुंह कान ला चाटत। नाली म गिर गे तेला मिस्टर नायडू पागे। दिल जले। ऐसे नीचे रख। घर आगे गा। हाँ, मौसी, मोर कोती। घर आगे। वो 6 महीना म ममहाइस ओकर कपड़ा लत्ता। तीनों झन रानी मन किथे, "क्या चल रहा है?" 6 महीना हो गया, एकदम ममहावत हे। त राजा बताइस, मैं स्वर्ग गे रहेंव, वो माला पहिरा रहिस, 6 महीना हो गया, ममहावत हे। रानी मन कथे, "ये दरी जाबे ना, त वो माला लाबे।" हमू मन पहिरबो तहन हमू मन ममाबो। फेर गिस ओई दाई, महाराज दशरथ ह, हो गिस, फेर स्वागत होइस, फेर माला नीचे रख दिस, नीचे रखिस गा भाई हो। माला। आज बेर सुरता के रानी मन मंगाए, आधा बीच ले लौट के गिस, उही समय घटना हे, जे आसन में बइठे रहय बेटी, ते आसन ला उहाँ के कर्मचारी मन गंगा जल में धोत रहय, गंगा जल में धोत रहय, गंगा जल में धोत रहय। अरे मोर बइठे ल का होगे जी, तोरे बइठे ले थोहे जी, काबर निर्बंसी पेड़ लगाथे ते फरय नहीं, अब फर जही त खवइया करम नास, तोर लोग लइका नहीं हे तेकर सेती अशुद्ध होगे, एकरे सेती हम धोवत हन। तब राजा ल दुख होगे, दुख होगे, दुख होगे। अउ दुख होगे, जाना कहाँ चाही बेटी हो? मैं झाल के मंच में बोलत हंव, मोर दाई ददा हो, कहीं चीज के कमी हे तो दाई ददा करा जाओ, अउ कहीं दुख हे तो गुरु के पास जाओ, गुरु के पास जाओ, गुरु के पास जाओ। मान ले नोनी ते आगू बइठे हे, तोर करा जींस नहीं हे त कोन लिही? तोर करा जींस नहीं हे त दाई ददा लिही नहीं? कर्जा करके लिही, उधारी करके लिही, पैसा मांग के लिही, मम्मी पापा लिही। अच्छा शिव जी बोल शंकर भगवान ला मोला जींस दे। वो खुद की, मैं खुद उघरा घूमथंव। अब मोरे कस रेंगना हे संग में चल, महाकुंभ लगे घूमबो। दाई ददा ले बड़े दुनिया में कोई देवता नहीं है, कोई देवता नहीं है, कोई देवता नहीं है, कोई देवता नहीं है। कहीं चीज के कमी हे तो माँ पापा करा जा, अउ दुख होगे त गुरु करा जा। गु याने अंधकार, रु याने प्रकाश, जे अंधकार ला प्रकाश में बदलथे बेटी, उही ल किथे गुरु। त हमन ह गुरु ल छोड़ के देवता करा चल देथन। 8 रुपया के नरियर, 2 रुपया के बसौना अगरबत्ती। नाक में खुसेरबे तेहू नी ममावय। 12 ठन ल बारबे, दू ठन जरथे। तेला धर के सवित्री महामाई में खुसरथे। जगह बइठे का हो सवित्री? तार दई धोखा में बोल परे हो। ताली बजा सवित्री बर। तो का कोई रोगहा मोर नाम ल तिलक बताई। ए तिलक देखा। अभी टेलर ही ले हम पूरा फिल्म बाँचे। हाँ, एती देखे लो नहीं, एती देख लो। हाँ, मोर पति, मोर पति, look at me। Eye contact तो लड़े के देखो। हल्ला बस मत करना, आनंद लेना है, मजा नहीं लेना है, आनंद। ये कथा में आनंद लेना है, कैसे भी मजा नहीं लेना है। आप लोग गीत संगीत सुने मिली, नहीं मिले, ऐसे बात नहीं है। बोल सियावर रामचंद्र की। जय। तो गुरु के पास जा, तो हमन महामाई में खुसर। हे महामाई दाई, तोर पाँव परत हंव। 12 महीना मोर नाती बहू ल गुड्डू देबे त 10 रुपया में गुड्डू मिली। यार ओका 10 रुपया में चखना नहीं मिले। ए, 10 रुपया में गुड्डू, ए, उठना तू, चल। हाँ। है नहीं, बात नहीं बेटी, हल्ला बस मत कर। एक ठन अउ बात हे, लिख के रख लो, मैं झाल के मंच में बोल के जात हंव, जे भगवान करा मांगथे, तेल भगवान नहीं दे, नहीं दे, नहीं दे, नहीं दे, नहीं दे, नहीं दे। भगवान करा मांगबे, भगवान नहीं दे। सुदामा भगवान करा गिस, देत रहे, का बता। सुदामा मांगिस गा तिलक भाई, मांगिस हे? दू मुठा चाउर ल अउ खा दिस भगवान ह। तीसरइया ल खात रहय त रुक्मणी धर ली। ये सबो ल दे देबे त कइसे हमन लोरमी में रहिबो? आखिरी में नवा धोती ल कन्हैया मांग ली, चिरहा ल पहिरा के भेज दी, पर सुदामा नहीं मांगिस। अउ नहीं मांगिस बेटी, तिही ल भगवान देथे। सुदामा पुरी बस गे, सुदामा पुरी बस गे, सुदामा पुरी बस गे, हैं? हे भगवान के सेवा कर, मांग मत जी। हम मंगइया ल भगवान नहीं दे। जेला अगरबत्ती जलाए के समय नहीं हे, तेकरे घर जेसीबी हे, हार्वेस्टर हे। अ ते रोज हलावत हस, ते हालते। कर्म कर, फल के इच्छा। गीता में लिखे तेन पी पुआ के नहीं लिखे। कर्म करो अर्जुन, फल के इच्छा। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही तासु फल। हाँ, सबेच ला भगवान ऊपर मत छोड़, एक लोटा जल सरी समस्या हल हो जाती नहीं। हाँ? मिश्रा जी ठीक बोले, एक लोटा जल सरी समस्या हल। किसको एक लोटा जल पिलाना है, तब छत्तीसगढ़ में नहीं समझे। किसी प्यासे को एक लोटा जल पिला दो, उसका समस्या हल हो जाएगा और तेरा समस्या मेरे शिव जी हल करेगा। ये है एक लोटा जल रिकोबे तन तोर गंगा फुटका फेंका दे। कर्म तोला करे ल पड़ी। हूम दे ल होतिस भाई तो वर्ल्ड कप ला भारत जीत देतिस। वनडे लो, वनडे ला जीत देतिस। पूरा भारत भर के मन हूम जग दे। विराट कोहली के बाई 3 दिन के उपास, रोहित शर्मा के बाई उपास, शुभमन गिल के वो काय लारा काय सारा वो ओकर बर मरत वो उपास। अउ वो अगरबत्ती नहीं जलाए ऑस्ट्रेलिया के पांच बेर हो। एक बेर की नहीं, मैं निवेदन करथों समाज मंगल पापड़ के, तुमको कलेक्टर बनना है तो 18 घंटा पढ़ना पड़ेगा, 18 घंटा पढ़ना पड़ेगा। 12 घंटा पढ़ोगे तो विधायक, 12 घंटा पढ़बे गुरुजी बनबे, 6 घंटा पढ़बे चपरासी, 3 घंटा पढ़बे कांदी लुए जाबे। तो तोर मेहनत के फल। जैसे बेटी, कहाँ जाना चाहिए? कमी है तो कहाँ जाना चाहिए? दाई ददा करा। अउ दुख है तो गुरु के पास जाना चाहिए, गुरु के पास जाना चाहिए, गुरु के पास जाना चाहिए। आप है सतनामी समाज के अध्यक्ष नरेश कुमार एवं राजन खांडे जी सदस्य व नरेंद्र साहू, साहू समाज के सदस्य हे। ये सबो भैया मन के डहर ले एक श्रीफल अउ 101 रुपया अर्पण होय। एक बार जोरदार ताली हो जाए। अउ आहे, अउ आहे। आनंद साहू, दीपक साहू, अमहापारा की ओर से 51 रुपये अर्पण किए हैं। एक बार जोरदार ताली हो जाए बहनों। आप हैं माँ दुर्गा मंच नहरपारा झाल, 31 रुपये अर्पण किए, एक बार जोरदार ताली हो जाइए। पुहुप साहू, उर्मिला साहू, कपिल साहू, ये का साहू? कल्याणी साहू, कुंजल साहू, नूतन साहू, 151 रुपये अर्पण करे हैं। एक बार जोरदार ताली बजाइए। ये देख, 300 होइस हो। कते चढ़ गे बतात। अइसने चढ़ही त मैं रात भर गा दूँ। मन नहीं धरे हम। पूछा था, चढ़ाई नहीं का। एक ठन भजन करबो है वो, बैसाखी। बैठ ना हो दाई, बैठ, बैठ। चप्पल ला छोड़ दे, वही जगह। वही जगह, वही जगह छोड़। चल, ताली बजाओ, जगह दे दो। हाँ, एक बार जोरदार ताली हो जाइएगा। प्यारा सा भजन आप सबके बीच में। बोल सियावर राम।